हाँ तो भाई, आई नहीं के बात है? हाँ, कितनी देर लगा दी? एक बोतल भी ले आनी थी, थोड़ी पी लूँ, टेंशन सी हो रही है। ठीक काम हो जा, मन्ने जाना पड़ेगा कित ओड़, टोह के ल्याऊंगा उसने। हाँ, अर मन्ने नू कह राखी सै, टेम तै आ जाया कर घरां, सवेरे बखत तै चली जा। खोल दे ने, मन्ने भीतर तो आ लेण दे। मैं कहण तो लाग री, मैं कित जाऊं, के काम करूं? तन्ने शर्म कोनी आती के? खोल दे। देख, गाल में बेइज्जती होण लाग री सै, नू ना करे मेरे गेल्या। खोल दे, खोल दे दरवाजा। मैं चाहे कित्ते काम ढूंढूं, मैं ढूंढ ल्यूंगी, क्यों मेरी बेइज्जती करण लाग रह्या सै? कोमल, के बात होगी? कुछ ना मैडम जी। कुछ तो बात हुई है, तू सुबह सुबह अपने गेट के बाहर रोण लाग रही है। मैडम जी, रोऊं नहीं तो और के करूं? मेरे कर्म फूट रहे हैं। जिसने इस तरह आदमी मिल जाए ना, वा लुगाई नुए रोया करे। सारे गाम राम ने बेरा म्हारा तो। अगर तू उससे इतनी परेशान है तो उसने छोड़ क्यों नहीं देती? मैडम जी, मैं जाऊंगी कित? अपने पीहर चली जा, तेरे भाई भतीजे कोई तो होगा जो तेरा सहारा देगा। आप खुद समझदार हो, इसे बुढ़ापे में पीहर में जाऊंगी, कुण रखेगा? माँ बाप होते तो एक बार सोच भी लेते, लेकिन भाई भाभी कोई किसे का ना होता। कोमल, जितना काम तू उरे करे इस शराबी के आगे, इतना अगर तू अपने भाई भाभी आगे करेगी तो तन्ने दो रोटी ना मिलेगी के? किसा भी है, कम से कम इसके गेली मेरी इज्जत तो है, उठे मेरी कुण इज्जत करेगा? आपकी नजर में कोई काम हो तो बता दो। देख, औरां की तो मैं कह नहीं सकती कोमल, लेकिन मैं स्कूल में तन्ने जरूर लगवा सकूँ। हमारी प्रिंसिपल बहुत अच्छी इंसान है। लेकिन मन्ने एक बात बता, तू काम कर भी लेगी, फिर के वो तेरी इज्जत कर लेगा? इज्जत ना करेगा, कम से कम नू बारणे आगे तो कोनी खड़ा होना पड़ेगा। रपिये कमा के ल्याऊंगी तो इसने दे तो दूंगी मैं रपिये, घर में तो राख लेगा। लेकिन कोमल, मैं तन्ने एक बात कहना चाहूँ हूँ, जितना यो घर इसका है, उतना तेरा भी है। तू नौकर कोनी, ना तू खरीद के लाई हुई इस घर में। तू अपने हक के लिए लड़, कानून का सहारा ले, समाज तेरे साथ है, केस कर दे इसके ऊपर। केस करे तै के यो पीना छोड़ देगा? वे तो 2 दिन राख लेंगे इसने जेल में, मारपीट कर लेंगे। बाहर ना आने के बाद तो यो और भी ज्यादा पीवेगा और मेरे और मारेगा। तेरे जिसे लुगाइयां के इससे डर नै इस वर्गे आदमी के इतने हाथ मजबूत कर दिए। यो तेरी इज्जत करे या ना करे, कम से कम अपनी नजरां में तू अपनी इज्जत तो कर। भगवान उसे की मदद करा करे जो खुद अपनी मदद कर सके। आप ठीक कहो हो मैडम जी, पर आपने एक बात बताऊं, यो राम है ना, बणी बणी का साथी सै, म्हारे जिसे टूटे हुए का कोन्या। आज ये स्कूल में मैं करूंगी तेरे बारे में बात। ये मैडम कितनी अच्छी है, कम से कम ये मन्ने काम तो मिल जाएगा, नू घर के बाहर आगे खड़्या तो कोनी रहना पड़ेगा। रपिये दे दूंगी तो चुप तो रहेगा। खोल दे दरवाजा। हाँ बेबे काजल। हाँ। एक बात पूछूं? पूछ जीजी। ये बुरा ना मानी। ना। ए, तू सारा दिन यो फोन चलावे। सवेरे पहले सीला पानी तै नहावे तू, हैं? जब तेरी तबीयत कोना खराब लागती, और फिर तू सारा दिन खाट ले ले बेबे। ए तन्ने कोन बेरा, नहाना धोना तो पड़या ही करे। खामखा को लुगाई पुताई आ जा देखे, नू ना सोचे सुगली पड़ी है, कम ते कम साफ सुथरी होके तो बैठी सूं। सही कह बेबे। और बीमार तो सूं ए जीजी, बाहर तो ना दिखती तो के करूं। आए। आए माँ, तू राती जगह में तै आई है, के प्रसाद पुरसूद किमे कोना दिया? प्रसाद तो थमने खवा दो, थम नू देख लो ने, सारा काम नू का नू पड़्या है, दोफारा हो रहा है, डंगर कने थम बैठ जाओ, काम के थारे माँ का लोग करणा होगा अड़े। माँ, तेरे ती हर रोज कहनी पड़े है, बात बात पे म्हारे घरक्यां तक मत ना जाया कर। वे क्यों आवैंगे तेरे घरां काम करने? घणी टाटा बड़ी लायक है तू, अक अगलियां के धरतियां में हाथ सै। अरे ना, रात भर तो तू ताली पीटती ना थकती, अक भजन करूं, भजन करूं, सवेरे आते तेरे मुंह में तो गालां की बौछार हो जाए है। क्यों कहती है, भजन का भी नाम बदनाम कर रही है। भजन आली के ये गुण होया करें के? अरे नू बता, काम म्हारा, करणा हमने, देर सबेर हम अपना आप कर लेंगे। अर तेरे नू ना दिखती, या तो बीमार है। थारी तो बीमारी कदे खत्म ना होवे, इलाज कर कर के मैं तो छका ली थमने। काम कर लो खड़ी होके ने, के ढूंगे ढूंगा ला के बैठ जाओ थम तड़के तड़के। क्यों भाई माँ, मैं एकली काम क्यों करूं? ना काम के थम दोफारे करोगी, तड़के तड़के ना करोगी, तड़के का सांझ ने, सांझ का तड़के करोगी थम। यो कोई काम होया करे के? छाती पर मत ना चढ़े, आगी बात समझ। देख, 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 बस होगी। बोल ले नहीं, बोल ले। खड़ी हो ले, ये डोंडरे तेरे बहुत चल रहे हैं, खड़ी हो। ए माँ, बकस दे ना, क्यों कती है कड़ियां में तो लिकड़े है, आते को घड़ी प्यार ते बोलना तो दूर देखिए। प्यार? या सास से बता। हैं? बेबे, थारे तो प्यार दिखा दूं के मैं? प्यार दिखाऊं जब थमने कौन सा गंदा फूक दिया घर का? इस ढूंढ में तो कदे तेरे ते प्यार मिल्या कोनी हमने। शौक बन रही है हमारी सासू ना तू तो। ना तम इसा ढाल रही ना, थमने वो प्यार तो कदे मिले भी कोन्या जब। माँ, मेरी हो रही है तबीयत घणी खराब, खामखा ही मैं। के आग लाग रही है तेरे बुआ? या किते जी दे देगी, खामखा जेल में सड़ेगी तू। हाँ। उड़े करिए काम। हाँ, ये सपने लो, मन्ने जेल में फूक दो, काम मत करियो। सारा काम का रोना सा, वो कर लियो तो थारा क्यों, के देखा है? घड़ी बांध रही सूं, नू के देखा, टाइम नहीं देखना पड़ा मन्ने। बेबे, बस आप ही नहा धो लिया है ना, वो दुख है इस लुगाई का। आपके साज सिंगार तो इस उम्र में भी कति चटक मटक रहना है इसने। सारी रात जागरण में बैठे आई, इतनी लाली नहीं हटी, इतनी बिंदी नहीं हटी, के बात है? जागरण में जा रही थी, मुकान ना जा रही थी, हरामजादियो, उठ के काम ना करे, गुट मारूंगी दोनों के उठ पे। यो जितना जोर तू म्हारे गुट मारण पे लावे, ये काम पे ला ले, कामण बन जा फिर। वो तो हंगाई पाटे हैं, काम के टेम बुढ़ापा आ जाए इनमें। खा लिए भाई इस लुगाई ने तो जमा खा लिए शालू। कह दे ना कि मैं सुथरी सी बात या चली जाऊं, नहीं तो शर्मा के चली जा। थम सुथरी बात कहो, शकल सुथरी सा दोनों की। मैं नू कहूँ, थमने के भीत में चढ़ूंगी, काम धंधा मैं फूकूंगी तो घर का। एक बार डट जा, अनारकली कोना हम जो भीत में दे देगी तू। ए माँ, बस कर रही, बतेरी। माँ कोन्या सुथरी, हम तो बहुत भुंडी हाँ। तू चली जा, जा। खड़े जाऊं, चाह की घूंट प्या दोगी कि ना प्या दोगी आज? सारी रात तू उड़े ताली पीट के आई, उन्ने तेरे ते कोपड़ी चाह की भी ना दी के, वा भी तो नाड़ा है कि पीनी है, म्हारे दूध मांग लावेगी। एक मिनट, एक मिनट, थारा दूध कमा के ल्याण लागी के? इस घर में जो कुछ है ना, मेरी खसम की कमाई का है। और जे घणी बोली ना, घणा जोर चलाया इस घर में, तो काट के दाब दूंगी। रुक जा माँ, रोज की रामायण करके छकती कोन्या के। ए काजल, यहाँ ना डटे, एक काम कर, सो जा ढकले में। चाह बना दो, कोई सी पी लूं एक घूंट। आए, ये चूड़ियां का रंग बदल गया। इनते तो मुंह मारना बेकार सा, अपने आप पर चाह बना के पीनी पड़ेगी। मेरी तो ना दिमाग की दही कर दी इन दोनों बहुआं ने। के हो गया इबे? के हो गया के एक भी काम का हाथ ना लगाती दोनों की दोनों, वा उसने देख के बाध से, वा उस ते बाध से। तो ये बता के करां, जी ढाल रखे, रहना तो पड़ेगा ही। नू, मतलब उनके आगे आगे मैं धंधा पीटते हांडे जाऊं, हैं? दोनों के दोनों संगड़ मंगड़ के बैठ जाएंगी, तड़के तड़के ढूंगा ढूंगा लगा के ना, काम कौन उनके माँ का लोग करना उगाड़ा है? तो मेरे नू समझ में ना आंदी, अपना काम के सै? यो तो तन्ने दिखे सै अर मन्ने दिखे सै। अर घर में किमे भी काम कोन्या, पर करती तो कोन्या, दोनों के दोनों ढूंगे के ढूंगा लगा के बैठ जा सै। घर में थम तीन सासू बहू सो, थारे पे घर का काम कोन्या होंदा, के काम सै भाई सा? दो दो बहू आए पाछे सासू ने तो आराम मिलना चाहिए, अगले भजनां में बैठ जाऊं थोड़ी देर जाग, इन्हें तो उसते भी दिक्कत सै। रात ने जागरण में जा रही थी, दोनों कने एक ने भी नू नहीं हुई, कले उठ के ना चाह की कप्पी तो प्या दे बना के ना, सारी रात बैठी रही है। मन्ने ताने मारण लागी, उड़े ताली बजाए गई, नू करे गई, एक चाह की कप्पी बना के ना पी जाती। तो तू के चाहवै, मैं कहूँ बहुआं ते मैं अच्छा लागूंगा कहंदा इनते? ना, मैं ये कह लूंगी, तू तो क्यों कहे? तेरे तो बस की नू भी कोना के छोरे ना फूक दूं, अक इन्ने सुधार लो भाई, एक घर का काम तो ये फूक ले कम ते कम। तो बावली, वो छोरे दोनों बाहर ने कमान लाग रहे, मैं उनके धोरै फोन करके कहूँ उनते, उनके चिंता नहीं होगी दूनी। हाँ, मेरी छाती पे बैठाए राखूं ना, मेरे चिंता से कितने, मेरे चाहे अटैक आ जाओ, इन्हें भोगती भोगती नुआ मर जाएगी मैं तो। कितने ना मरे, अपना मिलजुल के कर लिया करो ना, प्यार ते समझा। मिलजुल के, मिलजुल के चालण वाली हो तो मन्ने तो कहने की जरूरत कोना थी, आप कर लेवा आगा आगा काम। पर ना वे करती दिखे ना थोड़े बहुत नू है, सासू तो ले सहारा देने की होया करे, पर वे तो नू सोचे सारी आगा आगा या डग डग करती काम करती हांडे जा और हम अपने बैठ के ना खावां। इसी सासू भी कोना, मैं उन्हें बना बना के दे, उनके हलक में टूक तारूंगी। चल, इब का छोरे आओगे जिद कह दूं, आऊं। छोरे छारे आओ चाहे ना आओ, मन्ने मतलब कोना, मन्ने तो सीधा इस बात का मतलब है, जब वे काम नहीं करते हैं ना, तो मैं भी काम नहीं करूँ, घर में ना काम आली ल्या दे बस, सीधी बात या सै, सौ का तोड़ सही हो। हाँ ना, के सांस भूल गया के? सांस कोन्या भूलता, थम तीन तीन जणी हो घर नै। अर इब काम आली लगाऊं जी, थारे घर का काम होवेगा। आपस की एड़ियां में क्यों घर का नाश करण लाग रही हो? तीनां की तो गिनती करे मन्ना, काम करण में तो दोनुआं की गिनती कर, दो सैं, मेरी गिनती मन्ना करे, ठीक? क्यों, तू बूढ़ी होगी इसी बे? मैं तो बूढ़ी हो रही। अरे दो बहू घर में फूक रहे खिल्या कन है, और फिर भी मेरी बाट देखे सै, मैं करूं, हैं? ये गोड्डे जुड़ जाएंगे, अपना कर लिया कर जिसा हो इसा। तो मैं हांडण फिरण का बाहर करे जाऊं सूं, जुड़ेंगे तो वे भी मैं तुड़वा लूंगी, देखी जाएगी, मेरी तो इसी तिसी होएगी। हाँ, ठीक सै, जा किमे छोरी खातर ल्या खाणा नै। क्या खाओगी बेटा? मैं तो भूल गई, इसते भी कुछ खवाया प्याया ना। तो आजा बेटा, नवाऊंगी तन्ने, तो तू नवाई भी ना, आजा। आइए मेरा लाडू। बोलेगा इब? क्यां तै बुला के बैठा राखी हूँ अड़ै? तन्ने कोनी समझ में आंदी? तो मन्ने क्यूकर समझ में आवैगी बिना बताई? एक बात बता, घर नै रहो दोनों, अर इस घर की बहू हो, माँ काम करदी आच्छी लागै के थारै आगै? क्यां तै? वा भी तो इस घर की बहू है सै। ले बोल, उसकी उम्र में अर थारी उम्र में कितना फर्क कोनी? फिर वा समझती तो कोन्या। काल की बणी हांडै है, ठीक सै। उसका पहरना ओढ़ना देख, बोलना चालना देख, रहना सहना देख, हम तो दूर बैठा दी उन्नै। मतलब, इब तम जो खसी लाण लाग रही हो, बराबरणी की ढाल लाण लाग रही हो, सासू मानदी ही कोनी उसने। जब वा बात बात पे हमने, म्हारे माँ बाप की गाल देवेगी ना, तो मैं भी कोई उसने कती। तो कर्म ना करया करो ना इसे, गाल मिले। क्यां तै? कर्म नै इसा के कर दिया मैंने कि मैं गैर चालू हूँ के? अक रोज उलाहणे उठे मेरे। जरूरी ना होंदा अक इन्ने कर्मां पै गाल मिले। छोटी छोटी बात है ना, दिल पर लागे हैं। सुथरा ढाल काम करो, सुथरी ढाल रहो, कोई गाल ना बके। काम करो कौन है? वा एक तो अगली खाट पे पड़ी रहे है, उसकी तो बीमारी ठीक कोन्या होती, उसके खसम ने कोनी भड़काती तेरी माँ, हैं? काम भी मैं करूँ जितना करूँ हूँ, कान भी तेरे भरे जा, गाल भी मैं सुनूँ, क्यां तै? फिर वो अगली के कर्म सैं, अगली ने तो सोधी कोनी, तू तो बड्डी स्याणी सै। ना, ना, इसा स्याणपत की जरूरत कोनी मन्ने, हैं? कोल्हू के बैल की ढाल पिट जांगी मैं। अगली खाट पर रहेगी ना, तो मेरे तै भी घणे से काम की उम्मीद ना राखियो, इतना कर दूँ वो घणा। मतलब कितना समझा ले, तेरे बुद्धि में नहीं बड़नी। क्या बड़ना बुद्धि में इसमें? बड़न की कौन सी बात है? मन्ने एक बात बता तू, एक बात बता, जब तेरी माँ घर नै अर तू जा रही है घर नै, नुए काम करवाओगी अपनी माँ पे भी? तो मैं कहण लाग रही, घर में बहू दो हैं, जब वा करेगी तो मैं भी कर लूंगी। उसने जिद्दी नहीं लाया करदे, सारे की रीस नहीं करया करें। तू मन्ने नू बता दे, इसी कुणसी बीमारी है जो डॉक्टरां पे ठीक नहीं हो रही? इसी कुणसी बीमारी है जिसमें आराम नहीं मिल रहा? गोली ले, अरे की गोली लेवे थी, मन्ने लागे ढोंग करा फेंक देती होगी। हाँ, तो वा बीमारी ढोंग ए सै, तो उन पैड़ियां पर ना चाले ना। अगर तड़कै नै गाल मिलेंगे तो उसने एकली ने मिलेंगी, तन्ने तो ना मिले, तू तो साफ सुथरी है। स्याणा तू तो है पागल, तन्ने तो सही चाहिए समाज तै सर्टिफिकेट, मन्ने कोन्या चाहिए। मैं अपना अपना कर सकूं, दुनिया की खोरी करण की आदत कोन्या मेरी, अर ना मैं करूं। ये इन बातां में ना घर उजड़ जाया करे। तू तो नू चाहवै दबेल बण जाण की। अरे बन दबेल जा की कौन का है? कहण लग रे। बकवास लाग रही करण, एक बार बकवास भी मैं करूं हूँ। एक बार की कहोड़ी समझ जाया कर, आड़े रहना है, समाज में रहना है, और इससे की इज्जत चाहिए अभी ना। खाण ने ना घेरे समाज, तड़कै मैं बीमार हो जाएगी ना, गोली दवाई ना दिवाओ समाज। मैं काम में ना जुटूं, इतना हाथ तो मेरा जी है, वो नू लिकड़ जाएगा। ठीक सै, तेरे समझ में कोनी आओ, तेरी माँ तै बात करूँ मैं, को चाल खड़ी हो जा। तेरी माँ तै बैठ के लूंगा, तेरी सौक लागे है, तेरी भी तो किमें लागती होगी। फिर तू मेरी माँ ने बोला सुथरी ढाल? क्यां तै ना बोलती? हैं? तेरी माँ चोटी मुटके पर है। अच्छा, नू ना तेज तेज आवाज करते हैं, गाल बकण लाग जा, वो किमें करण लाग जा, मतलब थारी चाल जा, मेरी नहीं चाले एक मिनट मेरी भी। माँ ने बोल कर देखी, अपनी ने घरां नहीं ले जा तो, बाहर कोनी, अपने घर आला कर मैं। हाँ। आजा उरे आजा बेटा। जगीर मन्ना जाइए। राम राम ताऊ। राम राम भाई, आजा। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। खेत खात कानी जाया करे? खेत कानी मार आऊँ हूँ गेड़ा। और धान धुन ठीक हो रहे होंगे? हाँ, धान कढवा दिए, किमें तो गेर आए मंडी में। ये मंडी में उठते कोनी, घर ने गिरवाए हैं। किमें भाई साथ आऊ, अर किमें लिकड़े भी सी हैं। भाई, गवर्नमेंट सै जो रेट देगी, वो ही लेणा पड़ेगा, के करे आदमी? गेरने तो पड़ेंगे तो मंडी में, घर ने गेर की बात बने है। तो उनकी पार पड़े, कत्ता है रख लेंगे, बेचने तो पड़ेंगे भाई ये। नो, इस भाव में खर्चा तो पूरा हो जाएगा। अब खर्चा है, खर्चा होगा। बचना तो किमें है नहीं तो। भाभी रे, राम राम, कित जा आज है? राम राम देवर। ठीक सै ताऊ, बतला मैं चालूं। हाँ, ठीक सै भाई। ठीक सो के? हाँ, ठीक सूं मैं तो। कित जाओ है? स्कूल कानी जाऊं थी। वा एक नई मैडम आ रही है ना, सुमन। हाँ, हाँ। वा बतावै थी कि स्कूल में कोई काम है, फिर उसका कोई बेरा कोनी आया। मैं कहा, ले मैं जा आऊँ, क्योंकि जरूरत तो मन्ने ही है ना। काम सै? हाँ, किमें ओड़ै लगवांदी होगी झाड़ू झूड़ू काटण खातर या खाणा खूणा बनाण खातर। तो भाभी, एक काम करे ना। के देवर? घर की घर में सै, वा तेरी देवराणी भी कहे थी, तू अपना उरे कर ले ना काम, किमें पैसे जो कहेगी वो मैं दे दूंगा। अच्छा। और इब नू सै कोन्या, स्कूल आले तै काट दूंगा, उन तै किमे न किमे फालतू ए दूंगा, और फिर अपना घर की घर में। ठीक सै देवर, अगर थम कहो हो तो। अर यो तो और भी बढ़िया सै, घर की घर में काम मिल जाएगा मन्ने। तो नुए करके माई, तू काम टोंदी हांडै, वो तो सुधरे कोन्या, उसने तो पीण तै मतलब रह गया। ठीक सै, कोई ना, तेरी दोराणी तै बतला लिए घर ने जाके, और कर लिए। पैसे जो बतावै मेरे तै बता दिए, मैं पहुंचा दूंगा। अच्छी बात है देवर, मैं इब्बे घर ने जा आऊँ हूँ, अर जीजी तै बूझ ल्यूँ हूँ, के काम धाम है, अर बता दियो। हाँ, ठीक सै, कर ले और के। ठीक सै। देख के सही बीरबानी सै, मेरे सुसरे ने इसने बेवड़े ने के खराब माटी कर राखी लुगाई की। यो भी सुधरे कोन्या भाई, कितनी समझा ले। खेल ली बेटा। दुनिया ने फोकट का खाण की आदत पड़ रही है, आजकल का यो सही हिसाब। उठ लेगा के? के दिक्कत सै? हो गया होश? टाइम देखे सै के हो रहा है? क्यों सबेरे पहले मेरी छाती पे नाचे है? छाती पे ना नाचूं तो और के करूं? नाक में दम कर राख्या तन्ने। कड़े था सारी रात तू? काम जा रहा था किमे, इब सारी बता के जाऊंगा तेरे तै? ना, मेरे तै क्यों बता के जावेगा? मैं तो पागल हूँ ना, जो सारी सारी रात तेरी बाट देखे जाऊं, 12-12 बजे तक रोटी ना खाऊं। नू सोचूं कद सीक आवेगा, साथ रोटी खावांगे, पर बाट देख के मैं तो सो ही जाऊं हूँ। इसा कै बजे आया था तू? एक तो ना सीधी बतला लिया कर, सबेरे पहले मेरे तै आडी ना बतलाया कर। और तन्ने के मतलब है किसे टाइम आऊं? क्यों, मन्ने मतलब ना होगा तो और किसने होगा? खा लिया कर अपनी रोटी, मेरे तै ऐसा ना दिखावे, मेरे बिना रोटी ना खाई, तेरा नू ना करया। ठीक सै, खाणा तो पड़ेगा, और कै दिन भूखी मरूंगी? पर तू मन्ने नू बता दे, कै बजे आया था तू घर ने? 2 बजे आया था। क्यों, 2 बजे तक करे के था तू? इसा कौन सा काम हो गया जो तेरा 2-2 बजे तक चाले सै? तन्ने इतना शक क्यां तै है मेरे पै, नू बता। शक ना करूं तो और के करूं? पहले टाइम पे ना आया करता घर ने, इब तू 12-12 बजे आवे, 2-2 बजे आवे। माणस ना सौ काम हो सके है, सारी ना बता के जाया करे। अच्छा, सौ काम करे है तू, फिर उसकी कमाई भी तो आती होगी। कड़े सै कमाई? गोज में तेरे 1 रुपया नहीं पाता। काट दूं तेरा चेक? तन्ने अपना हार सिंगार खातर चाहिए होंगे पैसे। तन्ने खाण पीण ने मिलण लग रहा, और के चाहिए तन्ने? क्यों, बस इतना ही काम सै मेरा? घर का धंधा फूको और खाण ने टूक मिल जाओ। तो टूक के मिलेंगे, और हार सिंगार के पैसे ना मिले? सारा बेरा सै, कित बोलण लाग रहे तू। उस खिन्नू धोरे बैठ के पी पी के आवे ना, सारी बातां का बेरा है मन्ने। तन्ने किम्मे ना बेरा, क्यों बदनाम करे किसे ने? किसे ने बदनाम ना करती, बेरा है मन्ने। सारे गांव में नंबर 1 बेवड़ा सै वो, और उसके धोरे तू पी के आवे सै। तन्ने देख्या हूँ उस धोरे? देख्या है, जब्बे कहूँ हूँ। अरे तू रहण दे, एक आधी बार देख्या हूँ, नू कोनी बैठता उस धोरे मैं, बेवड़ा कोनी मैं। तो तू जावे क्यों है उस धोरे? मन्ने तो नू बता दे ना, उसके बिना सरे कोन्या तन्ने। तू तो मन्ने जमा ए बेवड़ा ला रही भाई दिखे। तो पीवे है, पी के आवे रात ने। पीऊं सूं, इतनी ना पींदा फिर मैं। जब्बे तू इतनी रात ने घर ने बड़े सै, अक कद यो सोवे अर कद मैं घर ने बड़ूं। नहीं तू जा सै कि ना, मैं तेरा इलाज करूं। मैं तो चली जाऊंगी, पर उसने मैं उसका गांव में टिकण ना देऊं, बता दी सै। मांज दिए इनने भी। ठीक सै बेटी। बंद कर ले ना इसने, सुर कोनी तेरे में, कितना घालेगी और पाणी, पाणी का और नाश कर दे है। और बात सुन, जो काल वे बर्तन मांज रखे थे ना तन्ने, आधा तो उन पर साबण लाग रहा था और सूखते ही उन पर उफड़ गया वो। सूर सीख ले काम करण का, उम्र तो गई पर काम कोनी आया करणा सही भी तन्ने। ठीक सै बेटी, आगे ठीक सै, ठीक सै। ले, एक बार ये सूट है, मन्ने प्रेस मारणी है, सिम्या सै, एक बार धो के सुखा दे। हाँ। तावळा सूख जाएगा, इतने तुरपाई करणी मन्ने सूट की। और इन पे दांत फेर दिए, कदे पड़े रह आड़े और माखी बण के जा इनमें। अरे चाची, काल आला काम मत ना कर दिए, तन्ने बेरा है जीजी नए सूट के गेल चुंदड़ी बे दी, हो गया रंग इन्ने तै इन्ने, ना तो वो सूट पहरण जोगा और ना वा चुंदड़ी। तन्ने नू भी बेरा है कितना महंगा था वो। बेटी, मन्ने तो अलग अलग ही धोए थे, पर आगे तै ध्यान रखूंगी, काम ढंग तै कर लूंगी। शर्म तो ना आती होगी तन्ने थोड़ी सी भी? बेला नू कह अलग अलग धोए थे, फिर के इसने गेर दिया अपना सूट पाणी में, अक ले खराब कर दे इसने। ना, थारे मुंह में थूक भी या दे देगी, अगले तो थारे हाथ भी या धो देगी। बेशर्मो, हरामजादियो, किमे तो शर्म कर लो। हाँ, माँ। बहुत बड्डी सै, कितनी उम्र हो रही सै इसकी? फिर नू बता ने, घर में काम करण आली वा, उसके सामने तो म्हारी जात मारी जा, शर्म तो तन्ने भी ना आती। जात तो थारी तारी ना है, तारण लागी तो गाल में ले जाई थमने, समझ आई? तो कोई बात भी तो होनी चाहिए, बता काम करे, काम तो बतावेंगे। थारे ती ना राख रखी है। हाँ, क्या आज मन्ने पकड़ा ना, क्या तो ले जाएगी गाल में, टूट रहे हमारे। थारे टूटे लेना करके ना खा लो। फिर हमारे जोगा तो करे लिया, हाँ, घर का काम भी ना करेगी के या? तू कर लिया करे। थारे ती ना ले रखी है, ठीक सै, मन्ने अपने ती ले रखी है। तू बण जा महाराणी, बैठ के पूजांगे तन्ने। हम तो है। गाल के ना थमने पूजण लाग जाओ, देवी। हमने मन्ना पूजो। जा बेबे, चली जा। हाँ, ले दे। मन्ने राख रखे, चलो अपने धो लो जाके ने। धो लेंगे। या आड़े नहीं रहेगी ना, सारा काम कर लेंगे। कान खोल के बात सुन लो दोनों की दोनों। धो दिए। और तू सुन ले कोमल, पकड़े ना। अर बात सुन ले कोमल, इस घर में ना जितना काम मैं कहूंगी ना, उतना करेगी। तेरा काम है रोज का एक बार रोटी बनाओगी, एक बार बर्तन धोओगी, पाछे जो खाओगा ना वो अपने आप धो लेगा, टूट ना रहे किसे के। मेरी छाती है जो मैं नोट रही हूँ, तेरे काबू में ना आवे, ठीक है? घणे सर पर चढ़ाने की जरूरत नहीं सै इनती। ए बेबे, कोई बात ना, बालक है ये। इतने भी बालक कोन्या, अक हमने नू समझ में ना आ रहा इस घर में हो के रहा। अर के कह माँ, तू हमने ओट रही है, ओट तो हम तन्ने रहे हाँ। अर जिस दिन बाहर मारांगे ना फेंक के, इसकी हांडे किसे का भांडे धोंदी। तू तो देख ले, कम से कम या है कौन, घर की सदस्य कोन्या, नौकरानी है, नौकरानी है, कितनी एक भी या घर की सदस्य है, समझ में आई ना? और कोई इसने अपनी माँ का दूध पी रखे ना, हाथ लगा के देखो गाल में कौन किसने छेतेगा, समझ में आई? ये ना काम फेर अच्छी करूंगी। अरे ये अपना ये क्या करोगी, नंगी पूछियो। 16 साल की, बुढ़ापा के टूटड़े हाड़ जुड़े भी नहीं गए, हांडा की ढकनी टुराई। नहीं तो पैदा हो पहला। जुड़ अपने आप जाएंगे, आप तोड़ लिया कि नहीं, तोड़ दूं ना, तेरे कर्म आप तुड़वा देंगे, ठीक सै। मेरे कर्म तो ऊंचे सै, अपने हाँ। हरामजादी हो। तेरा आयु से दिन फूट गए थे हमारे तो। हाँ, तो क्यों आई यार, गू खाण आई थी? ए बेबे। बड़ी आई चाल के। क्यों घर के काम के ऊपर लड़ाई करण लाग रही सै? मेरे क्यों हुआ है बता, मैं कर दूंगी काम। मन्ने कह दी ना, करके खाण जोगे इनका हाथ टूट रहे सै, हैं? ये करके खाण जोगी सै, करती क्यों ना? अरे ये काम पर रखी है ना तू, हमने अपनी सहूलियत के लिए रखी है, इन ती ना राख रखी, ठीक सै? जितना बना ना उतना कर दिए। मन्ने बेरा है, मैं क्यूकर ओट री सूं इनने। और तू इब कर लिया होता ठीक सै, ना तो चल भीतर आ जा, तू भी के मैं खा ली। ले, घर का काम तो हो गया, इब उड़े भी जाऊं काम करण खातर। देह टूट ली कती, फिर जाणा तो पड़ेगा, के करूं? कोमल। हाँ बेबे। के चाहवे तू? थमने इस गांव में रहना सै के ना रहना? क्यों म्हारा भी घर खराब करण लाग रहे हो थम? तेरा लोग तेरे तै समझाया ना जाता के? ए बेटी, के बात होगी, बता तो दे। और मेरे आदमी ने के कर दिया? घणी भोली बन के ना दिखावे, सारी बातां का बेरा है तने, ठीक सै? तेरा आदमी के करे है? मेरा लोग ने दारू प्याणी सिखावे सै, और ऊपर तै उसके जेब में जितने भी रुपये रहे, सारे सूड़ ले जावे सै। ल्याके तो तन्ने ही देता होगा। ए बेबे, मेरे तो 1 रुपया भी कोनी ल्या के देता। मन्ने ना बेरा इसने कौन पियावे और कौन नहीं पियाता। मेरे ते भी रुपये खोस के ले जावे है। अच्छा, उसकी गारंटी लेवे है तू? कैड़े हांडे और कैड़े ना? फिलहाल कैड़े सै बेरा सै तने? बेबे, मन्ने के बेरा, वो कड़े है, कड़े ना है। फिर तू क्यों सफाई लेण देण लाग रही है उसकी? मानती क्यां तै कोन्या तू? तो मन्ने का सफाई ली बेटा उसकी, मैं तो उसका कदे भलार में बोली ए कोनी। मन्ने तो बेरा मेरा आदमी जिसा है। तने बेरा ही कोन्या, वाई बताण आई सूं, के तो उसने अच्छी ढाल डांट ले। जै मैंने मेरे घर के तै बता दी ना, तेरा यो मांग का सिंदूर जल्दी मिटता हांडेगा। फेर ना कहिए मेरे तै बेटी यो के करे तने। बेटा, माणस ने कदे ऊपर थूक के नहीं चालना चाहिए, क्योंकि वो अपने ऊपर आके पड़ेगा। अर रही इन दिना की बात, ये तो बेरा कोनी किस समाज में जो मार मार है सै। अरे एक बात बता, तू मेरे आदमी में खोट धरण लाग रही सै, खोट तो तेरे भी आदमी का होगा। वो घर तै तो लेंदा कोनी होगा उसने जाकर ने, वो ही आके बैठे बेटी। देख्या, आ गई ना अपनी बातां पे, लेण लाग गई ना उसकी मेर। यही तो बात कहवाना चाहवे थी मैं। मेरी बात सुन ले, अपना आदमी ने कह दिए, जितने रुपये ले रखे हैं ना, दे आवेगा चुपचाप। बेटी, मैं उसकी मेर ना लेती। Our new बता, दारू पीण खातर के धक्के ते लेके आवे सै के वो उसने? धक्के ते ही ले जावे सै, नहीं थारा आंडा पहले ना पिया करता दिखाओ। के बेरा के जादू टोटका करवा रख्या है थमने। थमने ना इस गांव तै निकलवाना पड़ेगा। आज जाके सरपंच से बात करूंगी, थम कोनी इस गांव में रखण जोगे। ए बेटा, मैं समझाऊंगी मेरे आदमी ने, और कोनी बिठाओगा आगे तै। समझा राखी सै, तू समझ ले पहला, और म्हारे रुपये दिवा दिए, बता दी सै तेरे ते। इस आदमी ने तो जगह जगह नीचे खिंचवा राखी सै, शर्म को आवे ना। 5000 तो बालकां की फीस के हो गए। ये 3000 हो गए रसोई के सामान के। घर घर का सामान की सोच रखी है। कोमल ती भी तनख्वाह देनी है, कोमल की तनख्वाह। ये सारे करके पूरे, फिर जो बचेंगे उन्हें बैंक में गिरवाऊंगी। ले, लगे हाथ कोमल ती रुपये दे दूं। कोमल, कोमल। हाँ बेबे, आई। जल्दी आ एक बार। हाँ बेबे। नू कर, ले, ये 7000 तेरी तनख्वाह। सात? हाँ। फिर आपने तो मेरे तै पाँच ही कही थी, फिर ये 2000? 2000। इब मन्ने ये तेरे ते 2000 फालतू दे दिए, तेरे भी इसमें नुकसान सै के मैं? नुकसान तो कोनी, फिर जितने में बात हो रही है, मैं तो वे बताऊँ हूँ। तू तो भोली ए रहगी इसे तेज जमाने में भी। पागल, सारा दिन आड़े धंधा पीटे तू, हैं? थकती होगी, तेरा भी तो शरीर सै। अर बात सुन ले, ये रपिये ले जाकर ना उसती बेवड़े ती मत दे दिए, ठीक है ना? इनकी सारे की शराब पी जाएगा, बताइए भी मना तू उसने, ठीक सै? बेबे, मैं तो कोनी बताऊँ के मेरे धोरे रपिये हैं, पर जिस तरीके से दारू वाले ने महक आ जाया करे ना कि आड़े दारू पीने लाग रहे हैं, उसे तरीके से उसने महक आ जाए कि आड़े रपिये धरे हैं, क्योंकि उसने तो काढ़ के ले जाने हैं। मेरे ते तो फालतू तू जाणे है, और जड़े रपिये धरया करे, उड़े मत धरिए। और 5000 में तो तू नू करिए, घर का खर्चा चला लिए, और 2000 में तू अपने धोरे ना जुकर जमा कर लिया ना, चाहे बैंक में खाता खुलवा ले, उड़े गिरवा ले, नुआ जो बचते जाएंगे ना, मैं तन्ने देती जाऊंगी। म्हारा भी घर खर्चा नुआ लिकड़ जा, बेरा ना लागे किसी ने, ठीक सै? और उनने तो बताइए ना, दोनों रंडियां ने। ठीक सै बेबे, पर एक बात बताऊं, इस जमाने में ना इतना किसे का भला कोई कोन सोचता। के देख, इसके भी घर सै, ईका भी परिवार है, बल्कि लोग 5000 का नाम लेकर ना 4000 देवे हैं, नू कह देवे हैं कि तन्ने काम ढंग तै कोनी करया, और आप 2-2 हजार रुपये फालतू दे। बस इतना भगवान का दर्जा भी मन्ने मन्ना देवे, ठीक सै? इब जितना मेरे ते बने है, मैं उतना तन्ने दे दूंगी, ठीक सै? तेरा भी भला हो जाएगा, ठीक है? और मन्ने भी थारे बरग्यां की दुआएं मिलेंगी, ठीक सै ना? इब तू नू कर जा, हैं? आराम कर ले, और इन्हें घरां लको के धर लिए, ठीक सै ना? ठीक है। और जब भी तन्ने आगे जरूरत पड़े ना, कमी रह जा पैसा की, मेरे धोरे मांग लिए, ठीक सै ना? इब इन्ना मैं बैंक में गिरवा दूंगी, बालकां की फीस फैस भर जाएगी और रसोई का खर्चा हो जाएगा। हाँ, ये नहीं, जब कोई आओगी भाई, हाँ, भूख भी लाग रही है। हाँ, पूरा। हाँ, इतनी देर क्या में लगाई तन्ने? काम। क्या? घर का काम करूँ थी और आपने बेरा ही है कितना। तन्ने नू कोन बेरा? मन्ने उड़ानी फुल पीने की जरूरत सै, फुल तो फुल। श्याणा, दोपहरी का टाइम हो रहा सै, न्यू तो देख ले। अच्छा, मन्ने समझाओगी, हैं? मन्ने समझाओगी? समझाओगी मन्ने? फालतू बोल रहा। अरे क्या खातर सै? और मन्ने तो नू कह रखी सै, यो घरां में काम करणा तू बिल्कुल छोड़ दे, मेरा बिल्कुल पसंद कोन्या। क्यों? कि मेरी इज्जत में बट्टा लग गया है। नू कह घरां में बड़दी हांडे है, क्यों? तो तू सिर्फ लोगां के पैसे मांग ले, अड्डे पे कित्ते मांगा मैं, वो ठीक सै। के कहण लाग रहा सै कि अड्डे पर भी मांग लूं, उसमें तेरी इज्जत बन जाएगी? बल्कि उसमें तो दूनी बेइज्जती होवेगी। कम से कम तेरी इज्जत आड़े तो बच रही सै कि मैं घरां में काम करूं सूं, चार दीवारी के भीतर। जिब्बे तो कहूं सूं मैं, नू सोच तू चार दीवारी के भीतर के के होंदा होगा। अरे भीख मांगेगी तू, सबके स्यामी मांगेगी और सही आओगी घर में। मैं गलत कोनी कहूँ तन्ने, तड़के नहीं जागी। छोड़ दे वो काम, ठीक सै? ना तेरी घेटी बेच दूंगा। तन्ने नू बेरा है, इस गाम राम में खीनो की इज्जत सै इज्जत। और मैं कोन चाहंदा कि मेरे बारे में चार लोग बोलना कि मेरी इज्जत पर दाग लागे। हाँ, बता दी सै ना। और ले। चार लोग तो तन्ने इब्बी भी बोलने हैं। फालतू नहीं। एक बात बता तू ना, उस पूनम के घर आले ने क्या खातर बिठाया करे तू पीण खातर? मेरा दोस्त है, दोस्त। और तू नू कह थी ना, आज तनख्वाह मिलेगी। ले पैसे दे। आज तनख्वाह ना मिली, नाट गए वे, नू बोले के 2-4 दिन रुक जाओ, फिर रुपये मिलेंगे। मन्ने डायलॉग नहीं सुनने मन तेरे, मन्ने पैसे चाहिए है। और तड़के तै वो काम शुरू कर दिए। श्याणा, यो काम ठीक कम से कम मैं तेरे पैर पकड़ूं। कम से कम 200 दुकान सै, 200 दुकान सै, 200 दुकान सै, सब पैसे देंगे तन्ने, सब ला। ला। ना स्याणा। ला। रुपये कोनी मेरे पे। पैसे दे। कोनी। मैं ठेके पर जाऊंगा, मैं, पैसे दे। कोनी मेरे पे रुपये। कौन देवे? कौन देवे? देख, ये कितना आ गया? ओहो, पैसे, छीनू तो झूठ बोले तू, हाँ? रो ना, इबे मरया कोन्या सूं, जीऊं सूं मैं। या ठेका पर जावैगा और उसकी उधार भी सै भाई। आज सारा नक्की हिसाब, एक महीने दारू फेर भाई। कितनी बुरी करेगा मेरे गेल्या, के करके मानेगा राम तू? इसे के पाप हो गए थे मेरे पे, जो मन्ने इस जन्म में इतना सब कुछ बर्दाश्त करना पड़ रहा है। ठा ले राम, इससे तो अच्छा तू मन्ने ठा ले, कोनी सही जाती। लोगां के आगे हाथ फैलाऊंगी, कोई मन्ने 10 दे तो 20 रुपये दे दो। ओए। कोमल? के होया ये सब? आजा मेरे साथ। ध्यान से, यहाँ बैठ। अरे माँ। ले, थोड़ा पानी पी। तेरी ये हालत किस तरह हुई? किसने मारा तेरे? हालत तो मेरी किस्मत ने बना राखी है, और जिसका आदमी दुश्मन हो जावे, उसके कौन मार सके है? कोमल, मन्ने तो उस दिन भी समझाई थी, तेरे आदमी की दारू पीने की आदत तन्ने एक दिन खत्म कर देगी। और मन्ने दिखण लाग रहा है जो तेरी हालत कर राखी है। मेरी बात मान, मेरे साथ चौकी में चाल, आपां उसकी रिपोर्ट लिखवावांगे, ठीक है? ना जी, अगर रिपोर्ट लिखवाए तो वो सुधरता ना, तो मैं जरूर लिखवा देती। पर मन्ने इतना बेरा है, अगर मैं उसकी दरखास्त दूंगी भी, तो वो मेरे घर क्यां का और मेरा जीना हराम कर देगा। और मैं ना चाहती कि ऐसा कुछ होवे। तो फिर मेरी एक बात मान, मैं तेरी स्कूल में नौकरी लगवा दूंगी, या तो नू कर, तू मेरे साथ मेरे क्वार्टर पर रह ले। ना जी, आप एक इज्जतदार लुगाई हो और मैं ना चाहती कि मेरा आदमी आड़ै आके पी के ना और कलेश करे, क्योंकि जिस घर में मैं पहले काम करया करती ना, वो उठे भी पहुँच रहा है और उनके गेली भी मारपीट, गाली गलौच, बेरा नी के के करेगा। वो तो नू कहवे है कि तू जो ये रुपये ल्याई है ना, गलत काम करके ल्याई है, पर मन्ने ऐसा कुछ ना करया, मन्ने मेहनत करी है। मन्ने बेरा है, तू बहुत अच्छी औरत है, इसलिए मैं तेरा साथ दूँ। मेरी बात मान, छोड़ दे उसने, जी ले अपनी जिंदगी। ना जी, जब वो नू चाहवे है ना कि मैं भीख मांग के न और जब रुपये ल्याऊं, तो इब मैं यो ही करूंगी, मैं भीख ही मांगूंगी, काम ना करूं कुछ भी। तू मेरे साथ डॉक्टर के तो चाल, तेरी मरहम पट्टी करवा दूं, तन्ने दवाई दिलवा दूं। इस हालत में तू। चल। भाई, दे दे किमे। राम तेरा भला करे भाई। भाई, भगवान के नाम पे दे दे कुछ। चल, चल, रोज का काम है तेरा। ठीक है। आ जाए रोज, रोज, चल आगे। भगवान तन्ने खुश रखे। चल। यो है बता। भाई, भाई। भाई, भगवान के नाम पे कुछ दे दे। राम तेरा भला करे। भाई, भाई। भगवान तेरा भला करे। भाई। अशोक, तेरी या हालत और तू आड़े के करे है? छोड़ इसने। अशोक। छोड़ दे इसने। ओ पागल है, क्या कर रहा है? मुंह उठा दे। यो, इस खातर मन्ने गाम छुड़वाया था तेरा, और किते चल लांगे, और फिर तू हाथां में हाथ फेर कर ले। उठा दे, उठ ले। अरे, अरे, उठा दे, उठ ले। हाँ? यो उठा, पैसे उठा, ये मन्ने चाहिए है। एक बार इसकी हालत तो देखो, के हो रही है। इसकी हालत के देखूं? अच्छा। मन्ने तो दोनों कर रखी ना, पैसे मांगेगी और मेरे ते देवेगी। कही है ना, तो पैसे उठाइए। उठा पैसे। पैसे उठा। सारे होने चाहिए, सारे चुक ले ये। इस बोतल तो क्या हुआ है, एक और ले आऊंगा, जिब जाके शांति होगी। ले हाँ, इतने ले आई, कड़ा खो दिए। चल, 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 चल। आगे मर ले, रास्ता दिखा कोनी तने? कितनी चौड़ी गाल रही, हाँ? इन दुकानां मांग लिए तने? श्याणा, आज तक तने जो कही ना। फालतू बोले, हाँ? श्याणा, आज तक तने मेरे के लिए जो करी ना, मैंने चुपचाप सही, पर आज इन लोगों के सामने तने मेरी या बेइज्जती करी। चल, चल। अरे मेरी लुगाई मर गई रे। अरे पैसे भी लिया करती मांग मांग के, मेरे खातर कितना गुजारा होया करता। मन्ने बेरा सै बाकी जन खुआ दिया रे जलते मरते ने। ये पड़ोसी नू नहीं सोचते कि नुआ घर बस रहा है। ए भगवान, बेशरम हो रहा, हमने मारी है यार। कौन रोटी खाण लगा मेरे खातर, मैं भूखा मरूंगा। ना। दे, हमने सारा बेरा था, किसी की रोटी घलवाया करता तू इससे। इब तने रोटी याद आ गई है? अरे जी, तू भूल गया, इसकी रोज बेचारी की देही तोड़्या करता, कदे अड्डा भीख मंगवाओ था, कदे बाजार में भीख मंगवाओ था, जिद कोन दिखी तने एक दिन भी। Our new भी कोन देख्या करता बाबू, कित हांडै है, कित कोन हांडदी, इब इसने मरी दिख गया। इब रोण तै के हो है, बहू तुम ठीक कहो, इससे ने मारी है या, इसकी जान का दुश्मन यो है। अरे मेरी तो लुगाई मरी पड़ी है और लोग जिस भर भर के बात मारे रहे। अरे मैं के मारूं जा रहा, मेरा तो घर उजड़ गया रे। देख लो प्रधान जी, इसकी हरकत देख लो। वा गोड्यां में पड़ी मरी, अरे यो लाइन मारण लाग रहा है मेरे पे। अरे मैं किसके लिए बतलाऊंगा रे? मैंने चाय बना के दिया करती 4 बजे। अरे बेशरम आदमी, तने चाह भाव भी थी, तेरी आँख खुले थी, 24 घंटे उस मूत ने पिए जा था तू। और क्या कमाई तै, हैं? इस पर भीख की मंगवा मंगवा के, भीख मंगवा मंगवा के भीख, जित तेरी बोतल आया करती, तेरा ढूंढ चल रहा था, तो इसकी भीख की कमाई तो चल रहा था। अरे इतना डूब गया है, खुद की लुगाई ने लोगां का आगे हाथ पसरवा दिए तने इसके। क्यों कमा नहीं सका था तू? क्यों मूते जरूरी है तेरी जिंदगी में? बाबू, यो न्यू कोन माने, इसकी दरखास्त दे दो। कर रख्या बेटा पुलिस में फोन है, निभाण आली हो रही तू होगी। ठीक है भाई नरसिंह रे, या मेरे खातर लक्ष्मी थी, मेरी देवी थी, मैं इस खातर देवता था रे। आ गया ऊपर है। कंप्लेंट आई थी जी। यो है जनाब, या पड़ी, इसने मारण आला यो है। हाँ, ले जाओ। ले चल। रुक जाओ जी, कदे इसका सर का लाग जा जी। जी तो खड़ा ले।